नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी मात्र 5 मिनट में बहुत ही झटपट टेस्टी नाश्ता के रेसिपी। तो चलिए फ्रेंड्स, आज के मज़ेदार रेसिपी देख लियल जाए। सबसे पहले हम जा सारा सब्जी ले बानी। आप लोग देख सकेनी जा टमाटर, धनिया, गाजर, हल्का सा प्याज सबके हम का कइल बानी बारीक काट लेले बानी। तेजा गाजर ले बानी, हरा प्याज ले बानी, बारीक कटल टमाटर ले बानी, खीरा ले बानी। अब एजा हम ले बानी थोड़ा सा 1 कटोरी बेसन। अब हेजा हम 1 बड़ा चम्मच लेले बानी गेहूँ के आटा और 1 कटोरी हम लेले बानी एजा सूजी, मतलब कि 1 बड़ा चम्मच से हम सूजी लेले बानी। आप लोग देख सकेनी जा। अब का कइल जी कि सारा चीज़ के आपस में मिला लिहल जी। आप लोग अपना पसंद के और भी सब्ज़ी डाल सकेनी जा, शिमला मिर्च भी बारीक काट के डाल सकेनी जा। अब ये थोड़ा-सा डाल दिहल जी हमनी के जीरा और थोड़ा-सा डाल जी चाट मसाला, थोड़ा-सा डालल जी गरम मसाला, थोड़ा-सा डाल दिहल जी हमनी के मिर्च पाउडर और थोड़ा-सा डाल दिहल जी हमनी के नमक और थोड़ा-सा डाल दिहल जी हल्दी। अब सारा चीज़ के का कइल जी कि आपस में बढ़िया से मिला दिहल जी। अभी जब बढ़िया से मिल जाई तब एजा हमनी के डाल जी पानी, थोड़ा-थोड़ा करके पानी डाल लेब जा, ज़्यादा एक ही बार में मत डालब जा। और बढ़िया से चम्मच की मदद से चाहे हाथ की मदद से बढ़िया से एकरा के फेंट लेब जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स हम कैसे फेंटतानी, एही तरीका से आप लोग भी फेंट लेब जा। तो इ गर्मी खातिर बहुत ही आसान और टेस्टी नाश्ता बा फ्रेंड्स, बहुत ही झटपट बन के तैयार हो जाला। कबो-कबो का होला कि बहुत थोड़ा-सा भूख लागेला, मतलब कि छोटा-मोटा भूख लागेला, तो ओकरा खातिर नाश्ता बहुत ही जानदार बा। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया से हम फेंट लेले बानी। अब एजा का कइल जी कि बारीक काटल हमनी के धनिया पत्ता डाल दिहल जी। धनिया पत्ता डाल के बढ़िया से करके मिला लिहल जी। आप लोग एमे पालक के भी बारीक काट के डाल सकेनी जा, मतलब जितना भी सब्जी में डालब जा डाल सकेनी जा। नींबू के जूस भी डाल सकेनी जा, दही भी डाल सकेनी जा, अमचूर पाउडर भी डाल सकेनी जा टेस्ट खातिर। अगर आप लोग के पसंद ना होई तो सिंपल एही तरीका से बना सकेनी जा जैसे हम बनैले बानी। अब देख सकेनी जा कितना बढ़िया हमनी के इ पेस्ट तैयार हो गइल बा। अब एकरा का कइल जी कि 10 मिनट छोड़ दिहल जी ताकि जौन सूजी बा फूल जाए। अब एजा हमनी के का कइल जी कि तवा गरम कर लिहल जा, थोड़ा-सा तेल गिरा दिहल जा। एजा हम एजा रिफाइन तेल डाल देले बानी, सरसों तेल में भी एके बना सकेनी जा। अब चलिए जे तवा के चेक कर लिहल जा, त तवा अभी हल्का-फुल्का गरम बाटे। तो कुछ देर और यही तरीका से छोड़ दिहल जाए ताकि बढ़िया से तवा गरम हो जाए। तो देख सकेनी जा फ्रेंड्स तवा हमनी के पूरा तरीका से गरम हो गइल बा, हाथ हमार थोड़ा बहुत जलताटे। तो ए तरीका से आप लोग भी करके देख लेब जा। अब का कइल जी कि जितना भी हमनी के पेस्ट बना के रखले जा, थोड़ा-थोड़ा करके तवा के ऊपर डाल दिहल जी। तो चलिए जा डाल दिहल जा, कितना बढ़िया मिल गइल बा, आप लोग देख सकेनी जा। तो जब तावा बढ़िया से थिक जाए तबे के डालब जा, ना त का होई कि आप लोग के जितना भी चीला बा ना अंदर जाके चिपक जाई तावा पे और फिर सारा चीज़ खराब होखे लगी। तो ए वजह से तावा के बढ़िया से एकदम फुल गरम कर लेब जा। अब हल्का-हल्का पेस्ट एकरा ऊपर से गिरा दिहल जी। देख सकेनी जा कैसे हम गिरावतानी, चम्मच से चाहे हाथ से भी गिरा सकेनी जा आप लोग। तो ये देखिए बढ़िया से एके फैला लेबे के बा, अपना हिसाब से आप लोग एके फैला लेब जा। अब हाथ की मदद से चारों तरफ से एके बढ़िया से फैला लिहल जा फ्रेंड्स। तो ये देखिए जा कितना बढ़िया से हम फैला देले बानी, एही तरीका से आप लोग भी फैला लेब जा। सब्जी जौन बा थोड़ा-सा हल्का हाथ से दबा देब जा ताकि अंदर तक चल जाओ और बढ़िया से ही पाक जाओ। कच्चापन मतलब कि ना रहे। एकरा के आप लोग ढक के भी पका सकेनी जा, ऐसे भी पका सकेनी जा। अब एजा हमनी का कइल जी फ्रेंड्स कि धीमा आँच कर दिहल जी, काहे कि जितना भी हमनी के सब्जी डाले बानी जा ओके पाकल ज़रूरी बा। तो धीमा आँच पे के बढ़िया से पका देब जा, ना त इ कच्चा रह जाई, फिर आप लोग के दिक्कत होखे लागी, फिर कहब जा कि बतईनी है ना। तो एकरा के धीमा आँच पे का करब जा आप लोग बढ़िया से पाके देव जा। अब थोड़ा-सा साइड से तेल डाल दिहल जा ताकि यह चिपके ना ते और बढ़िया से ही पाक जाए। पलट-पलट के दोनों साइड से बढ़िया से पका लेब जा आप लोग। अब जब बढ़िया से ही पाक जाए तबे पलटा से के हटाइब जा, ना त टूटे लगी और फिर दिक्कत हो जाई आप लोग के। हल्का हाथ से दबा के सारा सब्जी के पका लेबे के बाटे। एकरा के आप लोग ढक के भी हल्का सा पका सकेनी जा, काहे कि उतरे बहुत जल्दी पाक जाई। चलिए जब पलट दिहल जाई, देखिए कितना सुंदर दिखत हवे। तो ये नाश्ता बच्चन के भी बहुत ज़्यादा पसंद आई। आप लोग बड़ा आदमी के भी दे सकेनी जा, टिफ़िन बॉक्स में भी एकरा के दे सकेनी जा, दोपहर में भी एके खा सकेनी जा। बहुत ही टेस्टी और बहुत ही आसान नाश्ता और खाए में बहुत ही चटपटा लागेला फ्रेंड्स। तब चली जब एके निकाल के एगो बर्तन में रख लिहल जा, काहे कि बढ़िया से पाक के रेडी हो गइल बा। दोबारा से एगो और चीला बना के आप लोग के हम देखा देतनी। पहले तवा पे तेल डाल दिहल जी, ओकरा बाद सारा पेस्ट डाल दिहल जी। तो देख सकेनी जा कैसे हम पेस्ट डालतनी। ऊपरा से एकरा का कइल जी कि चम्मच से फैला दिहल जी, चाहे हाथ से भी फैला सकेनी जा। तो तेल हम थोड़ा ज़्यादा डालले बानी, आप लोग कम ज़्यादा अपना हिसाब से कर लेब जा। तो ये देखिए कैसे हम फैलाओ तनी तरीका से आप लोग हल्का हाथ से फैला लेब जा। अब जब बढ़िया से ऊपर से ही पाक जाओ तब का कइल जी कि एकरा के पलटा से तरह पलट दिहल जी। चलिए जो ऊपर से पलट दिहल जा। तो ये देखिए जा फ्रेंड्स हम बढ़िया से पलट देले बानी
ऊपर नीचे करके के बढ़िया से सेक के पका लेवे के बाटे। और साइड साइड से थोड़ा सा तेल भी गिरा के चारों तरफ से आप लोग पका सकेनी जा। तो ये देखिए कितना बढ़िया दोनों तरफ से पक के रेडी हो गई बा और कितना बढ़िया दिखता, देख सकेनी जा आप लोग, बहुत ही सुंदर दिखता फ्रेंड्स। तब चलिए जाए कि निकाल दिया जाए और निकाल के कोनो बर्तन में रख लिया जाए, काहे कि बढ़िया से हमनी के चिला जब बन के रेडी हो चुकल बा। तो अब चली जाइए देखिए कितना बढ़िया हमनी के आज ही चटपटा सा नाश्ता बन के तैयार हो चुकल बा गर्मी के सीजन खातिर फुल सब्जी के साथ आप लोग देख सकेनी जा। एमे बहुत सारा सब्जी बाटे जौन की बहुत ही हेल्दी और बहुत ही टेस्टी नाश्ता बाटे। ऊपर से थोड़ा सा बारीक कटल सलाद से सजा दिहल जाए। चीला के धनिया के चटनी के साथ आराम से खा सकेनी जा, गर्मा गर्म बहुत ही टेस्टी लगी फ्रेंड्स। आप लोग किसान केचप के साथ भी एक के खा सकेनी जा, बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी बा। अब चाहे तो एमे आप लोग रायता भी लेके खा सकेनी जा, दही के साथ भी खा सकेनी जा। बहुत ही आसान और टेस्टी नाश्ता बा। चलिए जब हम आप लोग के सर्व करके दिखावत तनी। ये देखिए मुंह में एकदम पानी आ गइल बाटे। तो आप लोग के भी पानी आ गइल होई, काहे कि बहुत ही चटपटा और यूनिक नाश्ता बाटे और बिना ताम-झाम के कम समय में मात्र तैयार हो जाई, ज़्यादा टाइम ना लगी आप लोग के बनावे में। और कबो-कबो का होला कि बहुत ज़्यादा भूख लग जाला और घर पे कुछ खाए के ना रहेला, तो इस तरीका से आप लोग झटपट नाश्ता बना के खा सकेनी जा। तो अगर आज के हमारी रेसिपी आप लोग के पसंद आइल होखे फ्रेंड्स, तो लाइक शेयर सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और अगर हमारा चैनल पे पहली बार आइल बन जा तब प्लीज़ हमारे चैनल के सब्सक्राइब कर लेब जा, ताकि और भी बढ़िया-बढ़िया आपके खातिर हम भोजपुरी भाषा में वीडियो ला सकी। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल